तुर्किया में नए साल ते दहशतगर्दी जो वडो मनसूबो नाकाम, दाइश जा 357 शकी मेंबर गिरफ्तार। तुर्किया जी घर वजारत मूजिब सिक्योरिटी फोर्सेस 21 सूबन में एक ही वक्त कार्रवाई कयूं। इस्तांबुल के चीफ पब्लिक प्रोसिक्यूटर ऑफिस चमड़ाहित इस्तांबुल में 110 अहिड़नि शकी माण्हुनि खे गिरफ्तार कयो वियो जेकी नए साल जे मौक़े ते दहशतगर्द कार्रवाइनि जा मनसूबा ठाहे रहिया हुआ। यमन जो गजल अरब इमारात से दिफाई मुआहिदो खत्म, फौजन के मुल्क छड़न जो हुक्म। सऊदी अरब गजल अरब इमारात का यमन में 24 कलाकन अंदर फौज कढण जो मुतालबो करे छड़ियो। सन चमड़ाहित गजल अरब रियासतन तरफा खयल कदम इंतहाई खतरनाक ऐं खिते के इस्तेकाम लाइ सख्त खदशन जो सबब बणजी सघन था। कौमी सलामती गाढ़ी लकीर आहे जंहिं का भी सौदेबाज़ी न कई वेंदी। यूएई यमन में कंहिं भी धुर या फौजी तोड़े माली मदद बंद करे यमन के अमन इस्तेकाम ऐं खुदमुख्तारी की मुकम्मल हिमायत जारी रखी वेंदी। यूएई यमन बाबत समूरा इल्जाम रद्द कंदे चयो आहे त सऊदी अरब के बयान ते मायूसी थी। मकला बंदरगाह ते लंगर अंदाज थियल जहाज़नि ते हथियार न हुआ। बंदरगाह ते जहाज़ यमनी ग्रुप लाइन पर इमारती फोर्सेस लाइ हुआ। यमन में थियल ताज़ी सूरत हाल की जिम्मेवारी सां मुंहुं ॾियणु घुरिजे। वजीर आजम शहबाज शरीफ की रहीम यार खान में गजल अरब इमारात के सदर शेख मोहम्मद बिन सैदुल नहान से मुलाकात। पाकिस्तान गजल अरब इमारात के बिन तरफन लागापिन समेत आलमी सूरत हाल ते गालियों। IT दिफाई मौतिया समेत मुख्तलिफ शोबन में सहकार मजबूत करण ते इत्तफाक। नायब वजीर आजम में पढ़ी वजीर इसाकदार पंहिंजे सऊदी मनसब से फोन ते राब्तो आलमी इलाकाई सूरत हाल ते गालियों। मुख्तलिफ शोबन में सहकार वधीक मजबूत ऐं राब्ता जारी रखण ते इत्तफाक। सिंध काबीना सनती इलाइक़नि जी तरक़ी लाइ 2.9 अरब रुपयनि जी मंजूरी ॾेई छॾी। सिंध में थर्ड पार्टी इंश्योरेंस नए साल का लागू करण जो फ़ैसिलो। सिंध काबीना थर्ड पार्टी इंश्योरेंस ते सेस टैक्स 15% मां घटि करे 5% करण जी मंजूरी ॾेई छॾी। CCI बाबत मामला SC&CT का वापस वठी IPC खाते के ॾियण जो फ़ैसिलो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी हिदायत कराची टंडे मोहम्मद खान में दानिश स्कूल कायम करण लाइ ज़मीन अलॉट। सिंध काबीना लैंड रेवेन्यू एक्ट 1967 में तरमीम करे बिल सिंध असेंबली मोकिले छॾियो। मली चनेसर ऐं लियारी जे चूंडियल म्यूनिसिपल स्कूलनि जी मैनेजमेंट लाइ TCF सां मुआहिदे जी मंजूरी। इलेक्शन कमीशन तरफा NA 130 तां नवाज शरीफ की कामयाबी दुरुस्त करार। यास्मीन राशिद की दरख्वास्त। लाहौर के इलेक्शन ट्रिब्यूनल नवाज शरीफ की कामयाबी जो नोटिफिकेशन दुरुस्त करार ॾेई छॾियो। कराची समेत सिंध के मुख्तलिफ इलाइक़नि में सियारे जो पहिरियों बसकारो। थधि में इज़ाफ़ो। लाड़काणे, शहदाद कोट, कंबर, दादू, खैरपुर, ककड़, कैनशाह, थरड़ी, मोहब्बत, टंडो, रहीम, थुल, दोदापुर, सेठाजा, बबरलो, गंबट, पाटरे, गाजी खावड़े बिन शहरनि में बरसात। मवासिलाती निज़ाम डामाडोल। हवाऊं हलण सबब थधि की लहर में इज़ाफ़ो। कौमी क्रिकेट टीम जो फास्ट बॉलर शाहीन शाह अफरीदी बिग बैश लीग में गोडे की इंजरी जो शिकार। PCB शाहीन अफरीदी के फौरी तौर ॾे घुराइण जो फ़ैसिलो करे छॾियो।